जवानी तोर जाता के जातल बा कि ओठ तेल चाटा के चाटल बा हरा के होई खूंटा से पाटल बा। दूगो गाना आप लोग के बीच में छोड़ ले बानी सन और दोनों गाना के दिल खोल का आशीर्वाद पैर दे दीजिए अपना हिट मशीन के धूल उड़ जाओ। बहुत बढ़िया रिस्पांस बा। आज भी जो गाना रिलीज भइल बा बदनाम म्यूजिक वर्ल्ड से, बदनाम इंटरटेनमेंट ना हो। आप सब बस के का बोला था उस पे ध्यान न देके गाना को इतना प्यार दे दीजिए जैसे ललका टी शर्टवा को आप लोगों ने तांडव मचा दिया, वैसे इसको भी। और ये दोनों गाना इस लगन में हर शादियों में बजना चाहिए। आप ही लोग के शिकायत रहनू कि हिट मशीन के भैया गाना कम होता है, कम तो झेले के भाई। आज जौन गाना रिलीज भइल बा एकरा पे बहुत लोग कहता लोग कि कॉपी किया, तो आप सबके पता होगा कि चाहिए कि सुबह में ही टीजर छूटल बा गाना के, तो ये कोनो कॉपी के ना हो गाना हो सकेला। और एकरा में बात विवाद ना होगे कि चाहिए। प्रेम से आप लोग अपना गाना सुनिए और एंजॉय कीजिए। ये आप सबके गाना के डिस्टर्ब करे खातिर राजनीति कइल जाला, तो मोहब्बत बनल रहे आप सबके ऐसा ही चकचकैले रह जा। आप सबका खेसारी लाल यादव सुपर डुपर हिट इस बार फिर से मार्केट में। और बोले थे ना कि अगर हम लोग गाना चालू कर देंगे तो बहुत लोग के जमीन खिसक जाये। अब चालू बा बहुत जल्दी आप सबके बहुत तगड़ा तगड़ा अभी तब स्टार्ट भइल बा। अभी कतना फेंकब जगी अब तब सोचे वाला चीज बा। बोले बक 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 अखिलेशो कश्यप के बने के कोशिश करता है, तो ये सब ना होके चाहिए भाई। चुप बानी चुप रहे के बा, बोलवाओ लोग मत, गाला पहुंचल बा।